अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी ऐं अव्हां जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ऐं ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकॾहिं ऑडियो पसंदि अचे त लाइक कंदा ऐं कमेंट बॉक्स में वञी पंहिंजी राय खां आगाह कंदा। ज़िंदगी महसूस कयो। तरीक़ो नंबर 19, पंहिंजा हदफ़ मुकमिल कयो। कंहिं चयो जे अव्हां कंहिं सवारीअ में विहो था ऐं उहा ख़बर न अथव त केॾांहुं वञिणो आहे त तव्हां किथे बि पहुची कोन सघंदव। जे असांजा के हदफ़ न आहिनि त असीं छा हासिल करे सघंदासीं। नंढड़नि नंढड़नि हदफ़नि जे कामयाबु हासिलात खां पोइ वॾा हदफ़ हासिल थींदा आहिनि, छाकाणि त असां पंहिंजे अंदर में उहा लियाक़त ऐं क़ाबिलियत महसूसु कंदा आहियूं त असां ईअं करे सघूं था। के बि टे नंढा हदफ़ सोचे वठो, पंहिंजे हदफ़नि खे सचो कयो, खेनि लिखी वठो, पंहिंजो पाण खे हिकु महदूद वक़्तु ॾियो। कंहिं बि शइ जे ख़ात्मे जी तारीख़, डेडलाइन, वॾो उत्साह हूंदी आहे। जॾहिं पंहिंजो हदफ़ हासिल कयो त पंहिंजो पाण खे इनाम ज़रूरु ॾियो, तव्हांखे ज़बरदस्त महसूसु थींदो। तरीक़ो नंबर 20, पंहिंजनि माइटनि खे मुआफ़ कयो। यादि रखो, अव्हांजे माइटनि उहो सभु कुझु कयो जेको हू बहितरीन करे सघिया पए। असीं रुॻो उहो कुझु अॻिते वधाए सघूं था ऐं सेखारे सघूं था जंहिंजी असांखे ॼाण आहे ऐं उहो ई कमु आहे जेको हुननि कयो। तव्हां पंहिंजा केतिरा मनफ़ी सलूक, ख़्याल ऐं अहसास पंहिंजे माइटनि में बि ॾिठा हूंदा। तव्हां उन मनफ़ियत खे मुस्बत ख़्यालनि सां मटाए नथा सघो ऐं नतीजे में पंहिंजनि माइटनि ते इल्ज़ाम ॾियो था। छॾियो इहो सभु जेको अव्हां सोचियो था त अव्हांजे माइटनि अव्हां सां कयो। पंहिंजनि माइटनि खे मुआफ़ करणु शुरू कयो ऐं तव्हांखे महसूसु थींदो तव्हां नवां ताज़ा थी विया आहियो। यादि रखिजो, अव्हांजे माइटनि खे बि माइट हुआ। तरीक़ो नंबर 21, पंहिंजे हालतुनि जे फ्रेम खे मटायो। इहा ॻाल्हि एतबार जोगी नथी लॻे, पर सच त इहो आहे त का बि शइ दरअसल दॿाउ सां भरियल न हूंदी आहे। दॿाउ दरअसल असां में हूंदो आहे। ॿियनि लफ़्ज़नि में ईअं चई सघिजे थो त जे तव्हां कंहिं धमकाईंदड़ माण्हू, सूरत हाल या वाक़िए खे ॾिसंदा आहियो त दॿाउ खे महसूसु कंदा आहियो। कंहिं ज़ाती सूरत हाल खे सोचियो जेका अव्हां लाइ हिन वक़्तु मसइलो बणियल आहे। उन मसइले खे मुख़्तलिफ़ रंगनि में महसूसु कयो ऐं हाणे उन मां उहे रंग कढी छॾियो। हाणे उन जाइ ते चमकंदड़ नई मुस्बत तसवर खे आणियो जंहिंमें अव्हांजा सभु मसइला हल थियल हुजनि। पंहिंजे मनफ़ी तस्वीर जे फ्रेम खे मटायो त जीअं अव्हांजी हयातीअ मां दॿाउ घटिजे।